पाड़े कोई भाई एवड़ रो ग्वाळो बाड़े हूतो। हूतो। उणने हुणियोड़ो भाई जागण में जाणे एक पांवडो एक यज्ञ रे बराबर वे है। इणे कही रे आज नेड़ो ही जागणे, आपे ही हालो। अरे। तो पहला बूढ़ियों रे जमाने में मिनख हेंग अनपढ़ होता। खमा। जणो हाथ में लियो एक डोरो। अरे। एक पांवडो धरे ने एक गोंठ लगा दे। अरे। यूं करते करते जागण में गयो जेड़े 99 पांवडा हुआ। अरे। 99 गोंठों लगा दी उण डोरे रे। अरे। अन डोरो घाल दियो जेब में। जेब में। बड़े प्रेम हूँ सत्संग में बैठो। अरे। कानां हूँ श्रवण करी। खमा। मन हूँ बात ने मोनी। मोनी। बुद्धि हूँ निध्यासन कियो। अरे। और जागण पूरो होयो जणा एवड़ लारे जातो रह्यो। देवयोग हूँ उण नगरी में राजा कोढ़िया हो गया। खमा। राजा ने कुछ सो रोग हो गयो। अरे। राजा कोई है, बड़ा बुजुर्गों ने पूछे, मारे भोपे जी, बाबूराम जी ने पूछे, आओ, थोरे यज्ञ कियोड़ो? अरे। बाबूराम जी के ना भाई। अरे। पूछ्यो, आओ भूपनाथ जी, थोरे यज्ञ कियोड़ो? खमा। के ना। अरे। मारे जेड़े के महाराज, थोरे यज्ञ कियोड़ो? अरे। मारे जेड़े के जागणो ही मिनखों रे दिन, गिरिया जी जागणी दिरावणो। अरे। यज्ञ बड़ी बात है। खमा। राजा रा आदमी मुंडो उतारनो होया रवाने। अरे। जेड़े एवड़ रो ग्वाळो ऊभो, के रे राजा रा आदमी नी, मोळा कीकर हो? हाँ, मोळा कीकर हो? मुंडो उतरियो कीकर, लंगटी धरवे जो कीकर होयो? अरे। के मुंडो कहूँ उतरे रे, किणी यज्ञ कियोड़ो वे तो आदमी जो। अरे। एवड़ रे ग्वाळे कह्यो बंदे रे 99 कियोड़ा। अरे। इणे के एक रा ही जोंदा पड़ता न ओके मारे 99 यज्ञ कियोड़ा। खमा, खमा। जान राजा ने के बीजो तो कोई मिलियो कोनी। अरे। अपणे गांव में जे एवड़ रो ग्वाळो वो के मारे 99 यज्ञ कियोड़ा। अरे। राजा के रे वणे लाओ। हाँ। राजा जोगी अगन दल जोंरी उल्टी रीत। रीत। डरते रहो परशुराम ओसी पाळे प्रीत। राजा रा आदमी एवड़ रे ग्वाळे ने के थने रावळे आवणो कह्यो। खमा। उणे हाथ जोड़िया के बापजी, रावळे हालूं तो परो। अरे। पण मारे एवड़ हूनो रे कोनी। अरे। इणी निगे कुण राखे? खमा। राजा रा आदमी के रे एवड़ दो दिन म्हे निगे राख दे। हाँ। राजा रा आदमी ने भले एवड़ सारे। नहीं सारे। पण दुनिया में गरज इतरी मीठी है। हाँ। गरज जितनी कोई वस्तु मीठी नहीं है। गरज बड़ी बावळी, जोंकर मोंदा पूत। पूत। और सावण पावे सासड़ी, वे जेठों पावे दूध। अरे मतलब री मनवार मीठा जिमावे सूरमा। अरे। अरे बिन मतलब मनवार रावण पावे राजिया। अरे गरज से अर्जुन इंद्र भयो, गरज से गोविंद धेनु सराई। अरे। अरे गरज से द्रौपदी दासी भई, गरज से भीम रसोई पकाई। पकाई। गरज इण संसार में बड़ी, गरज बिना कोई आवे न जाई। जाई। अरे कवि गंग कहे सुण सा अकबर, गरज से घर गुलाम रह जाई। रह जाई। दुनिया में गरज इतरी मीठी। अरे। राजा अर्जुन हुआ। खमा। आज दिन तक इण धरती माथे एड़ो राजा होयो नहीं। जको ने 1 वर्ष रो अज्ञातवास काटणो हो, जणो राजा विराटे उठे हंजड़ो बण रहणो पड़ियो 12 महीनों तक। अरे। भीम पांडु जैड़ा बलवान जोधा। खमा। जको ने 12 महीना तक राजा विराटे उठे रसोयो बण काम करणो पड़ियो। अरे। और सती माँ द्रौपदी। खमा। साक्षात जोगमाया रो अवतार। अरे। जको ने 12 महीना राजा विराटे उठे दासी बण रहणो पड़ियो। रहणो पड़ियो। गरज इतरी मीठी वे, राजा रा आदमी के एवड़ म्हे सारों, थू जा रावळे। अरे। और राज कसेड़ी रे मोय बड़ियो। खमा। राजा साहब री नजर पड़ी। अरे। राजा के रे थारे यज्ञ कियोड़ो? अरे। वो के बापजी एक कोनी, मारे 99 यज्ञ कियोड़ा। खमा। 99 रो नाम लियो ने राजा आपरे आसण माथूं बैठा होया। अन हाथ पांवडा हमें गया है। भाई, 99 यज्ञ कियोड़ा जो मोटो आदमी। हाँ। जान हाथ जोड़िया, बेटरिया बाप थारे कने 99 यज्ञ रो फळ है। अरे। एक यज्ञ रो फळ मारे नाम माथे कृष्णार्पण कर दे। अरे। एवड़ो ग्वाळो राज कसेड़ी में थोड़ी देर ऊभो रह्यो। अरे। नी तो हाँ कह्यो नी ना कह्यो। ऊभे ऊभे मन में विचार कियो, कठी जागरण जम्मे में जाऊं। हाँ। कथा कीर्तन में जाऊं। जावो। संत महात्माओं खने जाऊं। अरे। जाऊं जठी बाबा आ ईज बात करे, जागरण में जाणे एक पांवडो एक यज्ञ रे बराबर वे। आ बात हाची है कि बाबा कूड़ा ही डटा दे, दुनिया ने पंतरावे है। अरे। अन आज आयोड़ो मौको तुम्हार करो परो। हाथ जोड़ के राजा साहब, एक यज्ञ रो फळ थोरे नाम माथे कृष्णार्पण कर देऊं। ब्राह्मण ने बुला। अरे। हाथ में जल भर। भर। और संकल्प भरे, हरिओम तत्सत कहते हुए राजा रो शरीर कंचन वे जावे। अरे। राजा एवड़ रे ग्वाळे ने के रे, बेटरिया बाप, 99 यज्ञ रो फळ हो। अरे। एक थे कृष्णार्पण कर दियो। कर दियो। तो लारे किता रे? 98। 98। अरे। राजा के रे एवड़ आगे थने भले रावळे उणो टाइम मिले कोनी। अरे। अन सतो आयोड़ो रावळे में। हाँ। अन एक दो यज्ञ रो फळ भले रावळे में थू कृष्णार्पण कर दे। भेळा भेळ। एवड़ रो ग्वाळो के राजा साहब, ये फोकट में को मिले ने ओई मारे तुमार करणो हो जणो एक ही कियो। अरे। तो दृष्टांत रो भाव है कि हाथे जीव अगर जागरण में जावे तो एक एक पांवडो एक एक यज्ञ रे बराबर वे है। बराबर।